जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं हा ओपन करे ला जात हूँ गिफ्ट। और ये गिफ्ट का चीज के हरे, आप मन ला मैं अभी बताहूँ। मैं बहुत सारा मेहमान ला बुलाए रहे हूँ, बहुत झन के गिफ्ट तो मोला याद नहीं है कि कोन हा का चीज दे हवे करके, लेकिन दिखाहूँ सब झन के ला मैं हा। और ये गिफ्ट रहिस हवे हमर गोद भराई के, जो कि हमन रखे रहेन 8 मार्च को, जेकर गिफ्ट बहुत सारा मिले और बहुत सुंदर सुंदर मिले। मैं आप मन ला दिखात हूँ एक एक करके। एला मैं ऐसी बांध के रख दे रहे हूँ संगवारी हो, काबर कि कल तो इतना थक चुके रहे हन और टाइम भी हो चुके रहिस हे, तेकर सेती कल वीडियो भी नहीं बना पाए रहे हन, त आज बनाए हन, मतलब बनात हन आज। सबसे पहली मैं ये वाला गिफ्ट दिखाना चाहत हूँ। और ये मोला याद एकर सेती हवे, काबर कि दीदी और जीजा मन आए रहिस हे, ओकर नाम आप मन ला बतात हूँ, आप मन जानथो, महेश भैया आप मन जो बोलथो, मोर जीजा हरे ओहा, और गीता जो कि मोर दीदी हरे, वही मन दे के गे रहिस हे। ए मोला एकरे सेती याद है, काबर कि ओमन ना एक बार आके जा चुके रहिस हे, हमन थोड़ा से प्रोग्राम में लेट हो चुके रहे हन, तेकर सेती हरे। मोला याद है, इतना सुंदर गिफ्ट दे हे ना संगवारी हो, बता नहीं सकों। ये हरे शर्ट और पैंट, जो कि मोर हस्बैंड के लिए दे हे, एकदम सुंदर लगत हे, देख सकते हो आप मन। ओपन भी करके दिखा देत हूँ मैं, ये देख। एकदम सॉफ्ट वाला शर्ट हवे, एकदम सुंदर लगत हे। ग्रेट। चलो, thank you Mahesh भैया। बहुत बहुत धन्यवाद जीजू। मैं हा जीजू कथों, अउ ये हा भैया कथे। तो भाभी ल कोन thank you कही? बोलूँ ना, बोलूँ ना, अपन चीज ले देखूँ तब बोलूँ। अभी ये तो रहिस हे। अब का पता एला भैया पसंद करे होही, ओला भाभी त। हो सकथे। ओकर बाद फिर एकदम प्यारा से चूड़ी दे हे। How sweet. Velvet वाला, एकदम सुंदर लगत हे, फेवरेट कलर। शायद दीदी ल पता रहिस हे ये कलर हा। और साइज भी एकदम फिट दिखत हे मोला तो। और ओकर बाद फिर ये हे शायद मिठाई, अब कौन से, ये भी फेवरेट हे लगत हे। एकदम मस्त। Milk cake. संगवारी हो, आप मन ला खाना है तो जल्दी आ जाओ, अभीचे ओपन करे हों, मैं खाए नहीं हूँ अभी, सब रखा है, खाना है तो जल्दी से आ जाओ, तब कर दूँ। और ये हरे मोर गिफ्ट, एक नंबर। एकदम सुंदर दिखत हे, कलर भी एकदम जबरदस्त है, फेवरेट वाला कलर हरे। क्या बात, क्या बात। आप मन हा, इतना सुंदर लगत हे साड़ी हा। एकदम डिफरेंट कलर। और शायद मैं दीदी के वीडियो में देखे रहे हूँ, सेम साड़ी वो भी पहने है, सेम कलर के ही, और वैसीच वाला ला के दिस हे। मैं वो दिन ओला देखे हूँ तो बोले भी हूँ कि ऐसीच लूँ करके, और दीदी मोला दे दिस हे। धन्यवाद दीदी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। हाँ, मिलबे ना त इही साड़ी में रील बना लूँ। हाँ, बोलहूँ ना कि अपन वाला भी पहन के आ, मैं भी पहन के आहूँ, और दोनों कोई सेम सेम में रील बनाबो। और कल रील्स भी बनाए हन, जेला भी पोस्ट नहीं कर पाए हन, टाइम नहीं मिलिस त, ओला भी पोस्ट कर दो। रखत हूँ। और बहुत बहुत धन्यवाद दीदी और जीजा, मोर दीदी और जीजा, एकर भैया और भाभी। हाँ। बहुत बहुत धन्यवाद, आप मन के गिफ्ट बहुत अच्छा है। और सबसे ज्यादा धन्यवाद एकर लिए कि आप मन हमर प्रोग्राम में आए हो, शामिल होए हो, एक बार नहीं दो बार आए हो। मोला तो उम्मीद नहीं रहिस हे कि एक बार चले गए तब फिर नहीं आए, यही सोचत रहे हों। मन थोड़ा सा उदास हो गए रहिस, लेकिन दोबारा जब देखे हों ना, एकदम खुशी हो गिस मोला, बता नहीं सकों मैं। लेकिन मेहमान में बहुत ज्यादा व्यस्त रहे हों, ज्यादा बात नहीं कर पाए हों, लेकिन नेक्स्ट टाइम पक्का बहुत टाइम दूँ मैं। और फिर सेकंड कब नेक्स्ट टाइम? Second baby? Second में भी नहीं, नहीं, डिलीवरी टाइम पे। डिलीवरी टाइम हॉस्पिटल में? हाँ, हॉस्पिटल में भी मिले बर आही ना। तो हॉस्पिटल में फुल टाइम देवे? हाँ, फुल टाइम दूँ, काबर कि बेड रेस्ट में रहूँ, वो टाइम कोई काम नहीं करूँ। ठीक है, आप मन ला फिर से दिखात हूँ गिफ्ट। अब ए मन तो मोला उतना याद नहीं है कि कौन से काकर हरे, बस दिखात जाहूँ, मैं नाम नहीं बता सकूँ, बहुत सारा मिले हे त उतना याद नहीं है मोला। ए भी साड़ी एकदम सॉफ्ट लगत हे, देख सकथो, एला चुनरी प्रिंट कथे शायद। तो देखो संगवारी हो, ये भी एकदम सॉफ्ट है, एकदम सुंदर लगत है। और मस्त खुशबू आत हे। ले तोला परफ्यूम लगाय ल नहीं लगे। हाँ, नहीं लगे, वैसे ज्यादा लगाओ भी नहीं, एकदम सॉफ्ट है, एकदम मस्त लगत है। जो भी दे है, बहुत बहुत धन्यवाद। और उतना याद नहीं है मोला कौन कौन दे, बहुत सारा मिले। और एकर साथ में अउ मोला एदे चूड़ी भी दे है, और चूड़ी अरे शायद एकदम सुंदर लगत है भी है एदे। ग्रेट। एकदम चमकत है। अब पूरा तो ओपन करके दिखा दे, फिर वीडियो इतना बड़ा बन जाही तो फिर अपलोड करे में भी दिक्कत होही, तेकर सेती थोड़ा थोड़ा ही दिखा देत हूँ। साथ में बिंदी दे हे और बिंदी भी एकदम जतना मैं लगात हूँ सेम वैसीच हे। एदे साथ में बिंदी, पाउडर। पाउडर ला मोर बर दे हे। हाँ, पॉन्ड्स पाउडर। बेबी। अउ का दे हे, एक चीज अउ दिखत हे, सिंदूर भी दे हे साथ में, देख सकते हो आप मन हा। नेल पॉलिश हे वो हा। ना, हाँ, सिंदूर दिखत हे। हाँ, नेल पॉलिश हे। भाई के ला भेजे लागी ट्रेनिंग में, लगा लेबे माथा में साले ला। नहीं, मोला लगिस नहीं, लगा सकत, वैसे लाल लाल दिखथे। तेरा मन हुई। अइसने अउ रखा है ना मोर कर सिंदूर, तो मैं सोचे हूँ सिंदूर ही हरे करके। कोई नहीं, ये वही सिंदूर शायद। ये भी कुमकुम ये लिखा है। भोरहा हो गे री संगवारी हो। कुमकुम भाग्य। कुमकुम भाग्य। ठीक है, ये भी गिफ्ट हो गए, दो ठो गिफ्ट दिखा डाले हूँ। अब ये है तीसरा गिफ्ट, देख सकते हो, ये भी बहुत सुंदर लगत है, कलर भी एकदम वाइन कलर बोलते, मस्त शाइन करत है ये भी। कौन सा कलर? वाइन कलर कथे। ये है? कथे शायद। अच्छा, कथे। हमन तो वाइन पिए रहे थे, दूसरा रिहिस का रे? हाँ। अच्छा, ये लड़की मन के वाइन कलर, हाँ। जामुनी कलर, भाटा कलर। भाटा नो है। जैसे भी हो, बहुत अच्छा लगत हे ये भी साड़ी, हाँ, कोई भी कलर रहे, मस्त लगत हे। आईना लगे हे साइड साइड में। हाँ, वही में देखबे, पेशाब अच्छा दही तक। कहीं जाहूँ ना तो एदे से देखूँ, एदे से। ताकि मेकअप तो धुले नहीं है ना कहीं के। ठीक है, अब आगे वाला दिखात हूँ मैं आप मन ला। और जो भी दे हो, मोला पता तो उतना नहीं है, लेकिन सब झन ला धन्यवाद। और ये है रेड कलर हाँ, के स्वीट। साड़ी, एकदम सुंदर दिखत हे, ये भी मस्त सॉफ्ट हवे, ये भी है। और बॉर्डर है, प्लेन है साड़ी है, लेकिन इतना सुंदर है ना, पहने में इतना सुंदर लगही कि पूछ मत। देख सकते हो, अच्छा दिखत हो ना? अभी बता। का पता? का पता का? इतना सुंदर साड़ी। पहनी तो जानबो नहीं यार। भाई लोगन मन जाने वाला। हाँ। एकदम सुंदर लगत हे। धन्यवाद जो भी दे हो एला भी। अउ ओकर बाद फिर से दिखात हूँ मैं, कितना गिफ्ट हो गए? तीन, चार हो गए। अउ ये है पांचवा गिफ्ट। हाँ, स्वीट। एकदम सुंदर। To colour sari. To colour नहीं, शायद थ्री कलर है। Three colour. ये देख सकते हो आप मन, थ्री और फोर कलर दिखत, मतलब बहुत सारा कलर दिखत है। एकदम प्यारा लगत है, मस्त सॉफ्ट है ये भी, हाँ। एकदम सब साड़ी पहनहूँ संगवारी हो मैं, हाँ। काबर कि इतना सुंदर सुंदर साड़ी दे हे, सब झन बोलथे, "एला दे देबो, ओला दे देबो।" मैं कोई नहीं दो, एमन ला पहनहूँ। अब जो भी देना लेना रही ना, एकर जेब से लेवाहूँ ना मैं। काकर, काकर? अपन हस्बैंड के जेब से लेवाहूँ, तोर जेब से लेवाहूँ। मैं पर्स में धरथों, जेब में नहीं धर। अब ये दे संगवारी हो, ओकर बाद वाला मस्त साड़ी है ये भी, हाँ, ये भी एकदम सॉफ्ट है। जहाँ तक मोला याद है, एला मोर बुआ दीस हे, मोर बुआ आए रहिस तेन हा। एकदम सुंदर है ये भी साड़ी हा। और मैं आप मन ला ओपन करके दिखात हूँ। वाओ। कितना सुंदर how sweet. लगत है, देख सकते हो, एकदम मस्त। यूनिक है। दुल्हन असन लगहूँ नहीं ये रे। काकर, काकर, काकर? अपन आप के। अपन आप के कौन दुल्हन बना? अपन आप के दुल्हन लगहूँ मैं, हाँ। काबर कि मोर दुल्हा त नहीं कहत मोरे दुल्हन असन की, तब नहीं कह देथों। एक झन ला बार बार कबे त मजा नहीं आए। अच्छा। धन्यवाद बुआ, बहुत अच्छा है। और बहुत बहुत धन्यवाद जो आप उतना दूर से आए हो ओकर लिए। गांव के नाम तो नहीं बताओ आप मन, फिर कहो कि कहाँ से आए करके। अब नेक्स्ट अउ दिखात हूँ मैं आप मन ला। ये है ग्रीन कलर के साड़ी। ये भी एकदम सुंदर है। ये भी यूनिक है। वही में बैठ के जाबे। हाँ, वो ये दे, ये दे, ये भी यूनिक है। चिरई भी बने हैं, मैं उड़ के जाहूँ, मैं बैठ के जाहूँ। एकदम सुंदर हे, कलर भी अच्छा लगत हे एकर। अउ एकर ब्लाउज ला ए दे, कल ही मैं हा ऐसे ये करत रहेंव त निकल गे रिहिस रखे टाइम पे मोर से। ब्लाउज भी में हाथी बने हुए हेबे ए दे। मस्त लगत हे भी। यहू ल पहिनहूँ। बहुत बहुत धन्यवाद। और फिर दिखात हूँ मैं नेक्स्ट गिफ्ट। ये देख सकते हो आप मन हा, दो ठो शायद येलो कलर के होगे साड़ी, लेकिन दोनों अलग अलग टाइप के हवे और दोनों ल पहनहूँ। ये भी मस्त सॉफ्ट भी यूनिक है, प्रिंटेड। और एला शायद बोलथे शिफॉन। शिफॉन बोलथे, कुछ अउ शिफॉन बोलथे, वैसने वाला शिफॉन ना जो मोर कर रखा है, तेकर से याद नहीं आत रहिस हे। ये भी एकदम सॉफ्ट है और देख सकते हो छोटे छोटे एमे फूल बने हुए हैं। एकदम प्यारा लगत हे भी हा। और यहू ल पहनहूँ, जो भी दे हे बहुत बहुत धन्यवाद। और एकर साथ भी मोला चूड़ी उड़ी का सिंगार बोलथे, वैसने सिंगार मिले हे, बिंदी, साथ में कंगन, नेल पॉलिश और एक ठो मेहंदी भी मिले हे। ए दे। But this is wrong भाई, ये बहुत गलत बात है। जब ये मन ला सिंगार देवत त हमन ला सिगार देना चाहिए ना। हाँ, बात तो सही है। मांगे करे ना जा। ते मांगे हस? ये मांगे हम नहीं मांगे, नहीं। तो हमन काबर मांगबो? त ओमन ह जानही तभे दिया। सब झन। मोला जानथे ओमन, एला एला लगाथे, एला पहिनथे करके, त कर सकथे। वाह, लड़कन के जानथे, ओला सिंगार देथे, त ओला सिगार देथे। मेहंदी अउ दे हे, लेकिन अभी मोर हाथ के मेहंदी गे नहीं है। अउ देख सकथो, मोर हाथ में लिखाय हेवे। का लिखा हेवे? बेबी गर्ल अउ बेबी बॉय। बाबा बॉय। बाबा बॉय, बाबी गर्ल। वाह। बाबी, पापी गर्ल। अउ ओकर बाद फिर दिखात हूँ मैं, हाँ, पर्स, जो कि कितना सुंदर है, देख सकते एक मोला याद है, एला तोर फ्रेंड लाए रहिस हेबे। हाँ, एला मोर दो झन फ्रेंड भागा है, भागा। ओमन ह लाए रहिस हे, जो कि मोर साथ कॉलेज में पढ़े हुए है। अउ अभी ओमन अलग हॉस्पिटल में काम करथे, मैं अलग जगह काम करथों, तेकर सेती ज्यादा मुलाकात हो नहीं पाए। बेचारी मन टाइम निकाल के आइस हे, ओकर ले बहुत बहुत धन्यवाद। हड़बड़ हड़बड़ में आए रहिस हे, लेकिन अच्छा लगिस मोला, आप मन आए हो त बहुत बहुत धन्यवाद। अउ एकदम मस्त लगत हे बेबी पर्स ह। अउ शायद ओला अब ये लगिस हे कि कहीं आही जाही त बेबी के कपड़ा पकड़ के जाही कि तभी इतना बड़े पर्स ला दे दिस मोला। बेबी ल उही में रखथे? बेबी के कपड़ा पकड़। अच्छा। वही तभी रख लेबे, ले जाबे। बेबी ल उही में रख लेबे। हाँ। वही में धर के लाबे, ले जाबे। आज ही मोर एक ठो साड़ी आ जाही, मोर हस्बैंड के एक ठो कपड़ा भी आ जाही एमे। हस्बैंडो आ जाही कहते। नहीं, हस्बैंड ला नहीं भर सको एमे। भर तको दूँ, ज्यादा पकड़ करही ना, त एमे भर के ले चुपचाप रह भाई, चुपचाप रह, मत बोल रे भाई। भर के ले जाऊँ। बहुत बहुत धन्यवाद। और फिर कौन से गिफ्ट थे? मैं तो पैक पैक दिखत हे। वाओ, बहुत सुंदर, देख सकते हो आप मन हा। क्या बात। ऐसन कलर के मोर फैंटास्टिक फॉर्मल साड़ी। नहीं रहिस हे। सही बतात हो, एक कलर के मोर कर बिल्कुल भी एको ठो साड़ी नहीं रहिस, ना सूट भी नहीं रहिस हे। और इतना सुंदर लगत हे, आप मन देख वर्क मन भी बहुत ग्रेटेस्ट है। और ये भी एकदम मस्त वाला खुशबू आत हे। पूछ मत, बहुत अच्छा खुशबू आत हे कर। मोला एकर खुशबू बहुत पसंद आत हे। और साड़ी तो पसंद आइस हे, काबर कि ये कलर मोर कर एको ठो नहीं है। हाँ, मोर बर शर्ट लेवाही इसने वाला। हाँ, शर्ट तो लेवाहूँ, काबर कि आप मन देखे हो वो वीडियो में संगवारी हो, जो मैं पहनथों वो ये पहनथे, जो ये पहनथे। ओए, गलत बात नहीं किया कर। वो चीज ला नहीं कहा था, कलर ला बोला था। हाँ, गड़बड़ हो गई अभी। जो चीजें पहनते हो, हाँ, मैं थोड़ी लुगरा पहनथों भाई। अरे, वो लगत रहिस रे भाई। तो लगत रहिस ना। बता। बहुत बहुत धन्यवाद। ला जो भी देखो, एकदम सुंदर लगत हेवे। मस्त लगत हे। धन्यवाद जो भी देहो तेला। और फिर कौन से खोलों? ये वाला मस्त दिखत हे। एमे लिखा है, नाम दिखा देथों संग। हाँ, ये मोर दीदी के नाम है। एहा एकर पद्मनी दीदी के। अउ मोर डेढ़ सास। डेढ़? तो डेढ़ काबर कथे हो, तो पूरा सिंगल हे बे। अब ते उही मन ला पूछबे, मैं नहीं जानों। डेढ़ कैसे कथे? चल, शादी हो गई त दो ठो कथे, एक ठो सास होथे। अब एला मैं ओपन करत हूँ संगवारी हो। How sweet. Wow. मोर फेवरेट कलर। सुंदर। चल, एकर तो शर्ट ले ल नी लाए, कम से कम मोर कर रखा है। देख सकते हो संगवारी हो, कैसे कैसे कहाथे, एक ठन अउ शर्ट ले लो, वैसे नहीं कहाथे। मस्त लगत हे एबी वाला साड़ी ह। मैं मतलब ऐसे ओपन करत, ए दे एकर ब्लाउज साइड में, ये भी अच्छा लगत हे। ये देख सकते हो एकर ग्रेट, ग्रेट, ग्रेट। मस्त लगत हे। और ये भी एकदम सॉफ्ट है, कलर भी एकदम फैंटास्टिक। कौन सा कलर है वैसे? एला हमन ह कथन मेहंदी कलर कहिके। अच्छा। हाँ। क्या? काई कलर का, काई कलर। डार्क ग्रीन कथे ना। हाँ, काई कलर। ग्रीन कथन भैया। काई कलर मस्त लगत हे एबी साड़ी ह। एला भी पहनहूँ दीदी, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन एक चीज के थोड़ा से मोला वो लगिस हे, काबर कि आप मन हा आए हो, टाइम तो नहीं दे पाए हो, इतना बिजी रहे हो ता, अउ इतना लेट हो चुके रहिस हे, अउ दीदी ला जाना रहिस ड्यूटी, तेकर सेती वो चले गे संगवारी हो, तो दीदी ल मैं टाइम नहीं दे पाए हूँ, अउ ना ही वो फंक्शन में रुक पाइस हे, ओकर लिए माफी चाहत हूँ। अउ साथ में दीदी हा ये भी लाए हे। This is mine. अब एला तो आप मन देख के ही समझ गए हो कि ये काकर ए, नहीं फेर कहि दिही इही ल दिस हे, मोला नहीं दिस कहिके। हाँ, पता है, पब्लिक तोर ले ज्यादा होशियार ही है। पूरा खुल के। बहुत बेहतरीन। और ये भी एकदम सॉफ्ट लगथे, एकर मन के शर्ट ला ना एकदम सॉफ्ट सॉफ्ट ही बना के देथे। हमन के साड़ी तो रथेच सॉफ्ट, एमन जलन मारथे, तेकर सेती यहू सॉफ्ट कर लेथे। नहीं भैया, हमन ला कांटा वाला पहिना दे, नहीं गड़े ना रे, फैशन के मारे। हाँ, गड़त हे कहिके निकाल दिस। तोला गड़थे? नहीं गड़े भाई, हमला तो। कांटा ल पहिना दे। हाँ, पहिना दे साला, पहले वो फैशन में। मिक्स मैच दिखा है संगवारी हो। एकदम सुंदर लगत हे। दीदी, thank you. धन्यवाद दीदी। ओ दे, ओ हा thank you कहि दिस हे बे। एमन ला मैं बाद में थांचू करे, थांचू। बाद में वो करूँ। अब हे, ए दे, एमे भी नाम लिखा है। हाँ, ये भी दीदी के ही है। नाम लिखाए ये हरे आकांक्षा दीदी और जीजू। नाम लिखाए रथे तेकर बता बन जथे संगवारी हो। अब ये कौन दीदी हरे तेनो ल बता देथों। मैं जाथों ड्यूटी, जहाँ बेबी केयर में आप मन पूछथो कि कहाँ जाथो, कहाँ जाथो, ये वहीं के दीदी के घर के गिफ्ट हरे। और दीदी मन भी बहुत अच्छा, एकदम दिल के साफ हे। और मैं एला खोल के दिखात हूँ। बहुत बहुत धन्यवाद दीदी। ओमन भी एक बार आइस हे, अउ आए के बाद ओहा फिर से गिस हे, काबर कि प्रोग्राम लेट हो चुके रहिस हे ता, अउ मोर मायके परिवार से कोई आए नहीं है, इसे करके ना ओमन हा बाद में आबो करके चले गे रहिस हे। तान फिर रात में फिर फोन करे हूँ आओ करके, तब फिर आइस हे। बहुत बहुत धन्यवाद, इतना टाइम निकाल के आइस। का है ओमा? का पता का है, का हो सकथे? I don't know. नहीं जानों महू हा, लेकिन ओपन करत हों तहन पता चल जाही। जे बता दिही तेकर गिफ्ट हो जाही। चलो बताओ। दीदी फोन लगा, पूछ ले रे। नहीं, नहीं, वो तो दीदी तो जानते छे। तो ओकर हो जाही ना यार। हाँ, मस्त है, नहीं दिखावे तोला। या। संगवारी मन ला बस दिखाऊं, तोला नहीं दिखाऊं। हाँ, ले संगवारी मन ला दिखा। दिखात हों संगवारी हो, अच्छा दिखाथे। पूरा खोल देथों, एकदम चिपके हुए हैं। चीर दे, चीर दे। मस्त पैक कर दे संगवारी हो, कहीं खोले मत टाइप के वाला। बे, अभी नगाड़ा मत बजाओ रे, सुनाई नहीं इतनी बोल। होली आगे है ना, एकर महू लुहू नगाड़ा। ओकर सेती दबो झन हा वो करत हे बाजार। पैकिंग के ऊपर पैकिंग, कवर के ऊपर कवर। देख सकथो संगवारी हो, ये भी साड़ी ही है। पक्का साड़ी। बढ़िया लगे बा। पक्का साड़ी है। टेप मन हा एती एती लगे हे। Right woman. ये देख सकते हो। दीदी, बहुत बहुत धन्यवाद। और इसने कलर के साड़ी भी मोर कर नहीं रहिस हे, और दीदी ये कलर के भी साड़ी दे दी। बहुत बहुत धन्यवाद। और ये भी एकदम सॉफ्ट है, एकदम पहने जैसे भी नहीं लगी। बोलथन ना हमन लेडीज मन हा, एकदम मस्त मजा आ जाथे पहने में, वैसने वाला साड़ी है, एकदम हल्का है। देख सकते हो ये दे आप मन हा। हैवी साड़ी ला पहने बर थोड़ा से सोचे ल पड़थे ना कि हैवी है त कैसे पहनूं, का पहनूं, लेकिन ते तोला पहनाऊं। ले, लुगरा रे। लुगरा बेचे। लुगरा वाला। लुगरा वाला। एकदम सुंदर लगत है। एमे भी मस्त वाला खुशबू आथे। सब साड़ी मन के खुशबू कैसे भाई, एकदम, ये एकर परफ्यूम डाले टाइप मोला याद है, ये भेड़िया बनत रहिस हे बे। अच्छा। एकर नाक के सेंट चेंज हो गे रहिस हे बे। हाँ। बदबू खुशबू में बदल गे रहिस हे, खुशबू बदबू में बदल गे रहिस हे, हाँ, बात तो सही के। जे हमन ला बदबू आय ते ह खुशबू आय। आय, हाँ। त मोला डाउट है। हबल बबल। त संगवारी हो, मैं प्रूफ कर दूँ कि वो सही में खुशबू आथे। कि बदबू आथे। देखो संगवारी हो, मोर इसने बेइज्जती करथे ये मन हा। अब जो बदबू देथे, तेला बदबू देत नहीं कहूँ, हमन ला कैसे ममहाथे? हाँ। बता। बेस्ट पॉइंट। मन जानहू भाई। हबल बबल। अउ पहली कैसे ममहाय, वही मन है ना यार। हाँ। त प्रेगनेंसी में सब चेंज हो जाथे ना। जस्ट नहीं, वो भेड़िया के नाक बन जाथे। अच्छा। तो बहुत बहुत धन्यवाद दीदी, एकदम सुंदर लगत हे। और एकर साथ में मोला पेटीकोट भी मिले हे, देख सकते हो आप मन, वो भी एकदम मैचिंग वाला। दोनों। ग्रेट। मोला खरीदे ल नहीं लागे, मोर पैसा बच जाही पेटीकोट के। अच्छा। देख, तोर पैसा बचा दिस दीदी हा कि पेटीकोट लेल मत लागे कहिके। दीदी छत बचाथे। हाँ, त एकर पैसा ते मोला दे देबे ना भाई। का के? दीदी ले दिस हे बे त। त दीदी दे दिस ना, उ का के? त बाकी मन के लूहूँ, त एकर ला दे देबे, त उही ले दूहूँ, ओकर मन के नहीं मांगो। हाँ, त ओकर मन के ले देबो ना। तुरंत के झगड़ा। धन्यवाद दीदी, बहुत अच्छा लगा थे गिफ्ट, हाँ। और फिर बच गए ये लास्ट गिफ्ट में नाम नहीं दिखत हे। नाम नहीं दिखत हे? नाम नहीं दिखत हे। हाँ, लेकिन ये याद है। ये मोला कोन याद आथे, कोन याद आथे? बुआ दे रहिस हे। कोन बुआ? बुआ, एकर बुआ संगवारी हो, मोर बुआ नहीं, आरती के मम्मी। अच्छा, हाँ, आरती के मम्मी। ठीक, ठीक, ठीक। याद आ गे मोला, काबर कि वैसे मन के याद है, बाकी गैर मन के याद नहीं। नाम नहीं लिखा है। कोई कोई मन के बस याद है संगवारी हो, काबर के बहुत झन मेहमान आए रहिस ना, त उतना ज्यादा याद नहीं है। हमला त पैसा देवत रहिस भांचा। अतना सारा पैसा पकड़े संगवारी हो, मैं बताऊं, मैं तबे त नियत गड़े हे बे, लहंगा ले बर। मैं चोरा लूं, चोरा लूं संगवारी हो। कौन कौन अपन पति के पैसा ला इतने चुपचाप निकाल लेथो, बताहू। ये का हो सकथे, बताओ। पूरा गैंग है। यहू साड़ी है। यहू साड़ी है। मोला इतना सारा साड़ी साल भर के जुगाड़ हो गए वहाँ पे। हाँ, वो तो भाई बेचे लगी। तो संगवारी हो, का का बोला। वो अरे, कोई मतलब नहीं है, वो रोड में साड़ी पसंद आन दे, तहान देखी बस, अब जानथे मैं देखूं तहान लिही। ऐसे कहिथो ना संगवारी हो, आप मन भी, "ए जी, एदे वाला साड़ी ले देबे का?" महू बोलहूँ, अउ बोलथो, अउ लेथे भी भाई, नहीं ले वाला बात नहीं है। सॉरी, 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 गिर गई, गिर गई। ये। देख सकथो आप मन। ये, प्रचार नहीं करत हूँ। चल, का लिखा है, पहली बता। नहीं पढ़ूँ मैं। पढ़ ना एक कन। नहीं पढ़ूँ। अरे पढ़ तो। काला साड़ी लिखा है। ये देखे, काला साड़ी कहाथे। ये भाई चीट देख के पास होए लागत मोला। वो कला साड़ी है। हाँ। ए, देख सकते हो संगवारी हो, मोला चीटिंग कला, कला, कला। कलाश्री। हाँ। कलाश्री। मैं साड़ी, साड़ी देखा तो मोला साड़ी, साड़ी लगाथे। आप क्या कहना चाहेंगे? मैं भाई तो डारो तो सत्य कितने बोले हस? सत्य में बोले ना? हाँ। चीट देख के। हाँ, संगवारी हो, अबे मन कहा तो हो सकथे कलाश्री के। मैं नहीं पेल सकों ये मन। अब मैं एला ओपन करत हूँ। यहाँ देख। वाओ। यहाँ देख, पहले ले गिर गे। बुआ ल भी पता रहिस हे कि मैं इतने ही बड़ बिंदी लगात हूँ कहिके। तभी नहीं लगा है। अच्छा, सुत के उठे लगा हूँ। हाँ, वो थक गे रहे हूँ संगवारी हो, एकदम थकान लगत रहिस, त सो गे रहे हूँ, तेकर सेती वीडियो नहीं बनाए। अउ ये दे, आप मन देख सकते हो, अभी जो साड़ी मैं दिखाए रहे हूँ ना, एकदम मैचिंग मैचिंग हो गई। यहाँ देख, बढ़िया। एकर तो बहुत सारा चीज के पैसा बचत हे संगवारी हो, गिफ्ट गिफ्ट मिल गए हे ता। अब यहाँ पे क्लचर भी मिले हेबे, क्लचर भी लगाऊँ। ज्यादा बात करी, एकरे मुँह ल ऐसे बंद कर दूँ, ऐसे। इसने कर ले, कर ले, कर ले। एकर मुँह ल इसने बंद कर दूँ। कौन कौन अपन मुँह, मतलब अपन पति के मुँह ल इसने बंद करवात हो? कोई नहीं करे रे भैया, तीही करूँ का था। अब यहाँ से अब देवत भाई दूसरा। वेलवेट के चूड़ी दे हे भी, हाँ, एकदम सुंदर लगत हे। अउ मस्त साइन करत हे, एकदम चमकत हे। तो ऐसे ऐसे घुमाए में यहाँ दे पहनहूँ बुआ, बहुत बहुत धन्यवाद। एकदम सुंदर दिखत हे ना। तो कितना सारा पैसा बचा दिस, देख, मैचिंग मैचिंग वाला। हाँ ना, तो thank you कर ना 10 घाव। तोला नहीं कहूँ, बुआ मन ला कहूँ। कोई का है ता? बुआ मन दे। वाओ, ये भी एकदम सॉफ्ट है। एकदम सुंदर लगत हे। वाओ। ये देख, यहू माम हाथ कही अब। मस्त खुशबू आत हे। एकदम सुंदर लगत हे। कुछ तो गड़बड़ है दया। बुआ। कुछ तो गड़बड़ है, पता लगाओ। अच्छा लगत हे ना? हल्दी पीला कलर कथे का तेला। बस पीला तीन चार ठो अउ हे, लेकिन अलग अलग वाला पीला हे, अउ ये हट के पीला हवे। जरूर पहनहूँ एला भी, काबर के एकदम सॉफ्ट हे। मैं सबके साड़ी ल पहनहूँ, कोई साड़ी ल कोई नहीं दो। जो भी देवाना रही, एक बार अउ आप मन ला बताए हूँ, जो भी लेवाना रही, देवाना रही, एकर जेब से, काबर के अतना गड्डी पैसा मिली, वो पैसा कहाँ जाही? वो जिंदगी भर पूरी। जिंदगी भर। बहुत बहुत धन्यवाद बुआ, बहुत अच्छा लगत हेवे। लगभग अब मोर सब गिफ्ट हो चुके हेवे। त तोर साड़ी दिस, मोर पैसा नहीं आ। हाँ। अपन अपन ला धरे खरे। मैं बताओ, चुपचाप ना, मैं ह ना पैसा ल काउंट करत रहो ना। चुपचाप रह। कतना कन होइसे, चुपचाप रह कहाथे। अतना सारा बताए। ध्यान तो उतर हाँ, गे चुरा ली भैया, ते बता तहन डाका डाली डाकू मन। तो उतर गे संगवारी हो, कतना रुपया बताबे त महूँ सीक्रेट बता दूँ, चुपचाप रह। देख संगवारी हो, इसने ब्लैकमेल कर देथे मोला। तेकर सेती बता नहीं सकों, लेकिन चिल्हर विल्हर सब करके ना, जब मैं पकड़े रहा ना, त अतना सारा हो गे रहिस हे। अउ ए पैसा ला, हाँ, मत बता, नहीं तोर ला बता दो। हाँ, त हम thank you कर देथन ना, हमन जेन जे पैसा दिस तेल thank you. अउ बस। अउ आप मन के बहुत बहुत धन्यवाद, इतना सुंदर सुंदर गिफ्ट आप मन दे हो। उम्मीद है कि आप मन मोर वीडियो ल देखथो भी, अउ आप मन हा हमर घर में आए हो इतना अपन कीमती समय निकाल के, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ कल जो वीडियो बनाए रहेन हमन हा गीता दीदी के साथ में, महेश जीजू के साथ में, ओला भी डालबो। अउ कल के मोर लुक भी कैसे लगत रहिस हे, ओला भी बताहू, ओला भी मैं डालहूँ रील्स वगैरह में। तो फिर ओमे तो आप मन समझ ही जाहू कि हर चीज एकदम तैयारी रहिस हे, ताकि हाँ, यही हरे एकर गोद भराई के करके। तो कैसे लगत रहिस हे, तेला बताहू। मोला तैयार करे बर मैं खुद से नहीं होए हूँ, ये जो बुआ साड़ी दे हे बोले हो ना, एकर लड़की आए रहिस हे, मस्त तैयार करे रहिस हे, ओकर भी बहुत बहुत धन्यवाद। बेचारी बढ़िया तैयार करी, डबल प्यार हो गइस मोला। डबल मया हो गइस इसका। डबल, डबल। हाँ। देखा तो संगवारी हो, ऐसने बोलथे। अउ ये मेहंदी भी वहीच लगाए रहिस हे। इतनी बड़ लगाए रहिस हे, मैं कंजटा गे रहेंव लेकिन। अब पीछे में भी लगा है संगवारी हो, कलर भी एकदम सुंदर आए है। बेचारी पूरा दिन भर टाइम दिस हे मोला, बहुत बहुत धन्यवाद। का कुछ देना चाहबे हो? ओला तो दूहूँ मैं, हाँ, जो भी दूहूँ तेन ला। अउ मैं आप मन ला बता देथों संगवारी हो, अगर कोई ला मेहंदी लगवाना रही या फिर तैयार होना रही, बेचारी बहुत कम रेट लेथे अउ मस्त तैयार करथे। त अगर आप मन ला चाहिए रही त जरूर कमेंट करहू, मैं आप मन ला नंबर ओकर सेंड कर लूहूँ, बात कर लूहू तुमन हा, जो भी बुलाना है, जैसे भी बता देना कि यशु दीदी दे हे नंबर करके, तो वो और डिस्काउंट कर दी। बहुत अच्छा दिल के साफ है बिचारी है। अच्छा। कम में बम। बहुत बहुत धन्यवाद सब झन फंक्शन में आए हो तेकर बर। अउ संगवारी हो, कोई कोई मन ला मैं अउ बुलाए रहे हों, जेमन कुछ कारणवश नहीं आ पाइस हे, तभो ले ओकर मन के भी बहुत बहुत धन्यवाद। बहुत झन के मैसेज आइस हे मोर कना कि दीदी कॉन्ग्रेचुलेशन, बधाई हो। बहुत झन के एदे आँखी ल कैसे कैसे करत हे संगवारी हो, एला नहीं बोलिस होही ना कोनो, काबर कि सब झन मोला बोलिस हे तेकर सेती। जलान हो। मैं कुछ नहीं कहा। बताओ, अंदरे अंदर ना अतना साड़ी मिले हे अउ मोला शर्ट सिर्फ दो ठो मिले हे। हाँ, तो हमला पैसा मिले। देखो वो पूरा खरीदूंगा, 1 रुपया कम। जलान, एला कथे हमला पैसा मिले हे। देख सकते हो, तो अब व्लॉग ला मैं ज्यादा आगे नहीं बढ़ाते हुए यहीं पे समाप्त करत हूँ। बढ़ गए, ततना तो बढ़ चुके हे, लेकिन अब यहीं पे समाप्त करत हूँ। त जे मन ह अगर मोर चैनल में नया आए होहू, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो मन ला लाइक करहू, वीडियो शेयर करहू, अउ बेल आइकन जो रथे ना, घंटा जेला कथन, ओला दबाए बर जरूर मत भुलाहू। तो धन्यवाद। जय हिंद, जय भारत, सब कथे, लेकिन मैं कहूँ जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय। बाय।